जन ज़िंदगी में जॾहिं खां फीस कयो ये नौकरियूं विकामियूं कोन्हनि त पहिरीं दफ़ा त कोन्हे जो विकामत हर शइ जो रेट आहे नौकरी हुजे ट्रांसफर हुजे पोस्टिंग हुजे तव्हांखे पंहिंजी ज़मीन ट्रांसफर कराइणी हुजे उनजो रेट आहे पुलिस सां माण्हू छॾाइणो हुजे उनजो रेट आहे मुफ़्त में त मां इलेक्शन में बि चयो इलेक्शन कैंपेन में बि चयो त पीपल्स पार्टी वारनि कसम खाधी आहे त पीपल्स पंहिंजे पीउ जो कमु मुफ़्त में कोन्हे कमु रिआयत करे सघूं था पर मुफ़्त में कमु कोन कंदा हाणे आहे त अलाह खे ख़बर कहिड़ी सबबु आहे 2.5 सालनि खां ये केस जेके आहिनि घणा 2.5 सालनि खां घणा साल खां घणा ॾेढ साल खां आहिनि जेके तारीख़ूं मिलनि पियूं असां त तारीख़नि ते हाज़िर पिया थियनि हलनि छो कोन था अलाह पर हामिद मीर तरफ़ां जेको आहे इहो बयानु ॾिनो वियो आहे त असफ़ अली ज़रदारी जेको आहे सूबनि जे टोड़नि जे हवाले सां ऐवान सदस्य छॾण लाइ तयारु आहे इन बयान खे तव्हां कीअं था ॾिसो ॾिसो अगरि तव्हांखे यादि हूंदो त मां त घणे वक़्त खां चवां पियो त कुझु न कुझु थियणो आहे अगरि तव्हां यादि कयो रिकॉल कयो त मां घटि में घटि 7 या 8 महीना पहिरां बि चयो त निज़ाम जी तब्दीली बि थी सघे थी मार्शल आर्ट लॻी सघे थी रेफरेंडम थी सघे थो इहे सभु ॻाल्हियूं मां पहिरां वक़्त खां पहिरां जेको आहे करे चुको आहियां ऐं मां इहो बि चयो त सभिनीनि खां वॾो इम्तिहान पाकिस्तान पीपल्स पार्टी जो थींदो उहो कहिड़ो फ़ैसिलो था कनि इन ते हाणे फ़ैसिलो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो आहे त सदारत छॾनि था या कोन था छॾनि बहरहाल मां सम्झां थो हर शइ महीने खनि में क्लियर थींदी अरे MQ असां घणे वक़्त खां JDA हुजे नेशनल पीपल्स पार्टी हुजे या असां हुजे घणे वक़्त खां रिकॉर्ड आहियूं त असां सम्झूं था त पाकिस्तान जा मसाइल जेका आहिनि उहे नवे सूबे ठहण में हल कोन थींदा ऐं जेको बि मसइलो आहे हिकिड़ी ॻाल्हि मौसम नक़ी था सही चई जेका मां घणे वक़्त खां थो चवां सिस्टम ऐं निज़ाम जेको आहे उहो कोलैप्स थी चुको आहे पर उन जो कोलैप्स हिन जे करे थियो आहे जो बैड गवर्नेंस ऐं करप्शन उनजी सज़ा जेका आहे तव्हां सूबनि में नथा ॾेई सघो असांजो मौक़िफ़ शुरू खां इहो ई रहियो आहे तव्हां गवर्नेंस खे बहितर कयो तव्हां करप्शन खे ख़तमु कयो ऐं स्ट्रॉन्ग बल्दियाती अगरि यूनिट ठहनि जीअं मुशरफ जे ज़माने में हा उन ते त कंहिंखे बि शायदि एतिराज़ न हुजे पर अगरि एडमिनिस्ट्रेटिव यूनिट जी ॻाल्हि आहे ऐं हर एडमिनिस्ट्रेटिव यूनिट जी पंहिंजी असेंबली हूंदी पंहिंजो चीफ मिनिस्टर हूंदो उहो ॻाल्हि मां सम्झां थो सिंध जे कंहिं माण्हू लाइ क़ाबिल क़बूल कान हमेशह सच ऐं जी जंग जेका हूंदी आहे ॾुखी हूंदी आहे ऐं हक़ ऐं सच जी ॻाल्हि करणु महांगो ई पवंदो आहे ऐं असां बि हक़ ऐं सच जी क़ीमत खे अदा कयो न इन करे हक़ ऐं सच जी जंग ॾुखी हूंदी आहे उनजी क़ीमत अदा करणी पवंदी इस्लामाबाद में सिस्टम डेफिनेटली कोलैप्स करे चुको आहे सिस्टम खे रीडू करण जी ज़रूरत आहे पर उन जीअं मां पहिरां चयो आहे त इहे सभु शयूं जेके आहिनि रीडू करण जे जहिड़ियूं आहिनि हॉस्पिटलूं हुजनि तव्हांजो ॿियो निज़ाम हुजे तव्हांजी ब्यूरोक्रेसी हुजे का बि शइ सही तरीक़े सां फंक्शन कान थी रहे उन खे ठीकु करण जी ज़रूरत आहे तमामु अफ़सोसनाक जेको आहे वाक़ियो थियो आहे ऐं अहिड़ा वाक़िया न थियणु खपनि असां हॉस्पिटलूं वाक़ई नथा संभाले सघूं असां सूबा जेके आहिनि उन्हनि खे संभाले कोन था सघूं असां 33 सूबा या 16 सूबा कीअं संभालींदासीं त सुवालु इहो बि उथे थो हा बल्दियाती निज़ाम जीअं मुशरफ जे दौर में हो ज़िले लेवल अगरि ज़िले लेवल ते नंढो था सम्झो ईअं त पोइ डिवीज़न लेवल ते थी सघे मां चेयरमैन हूंदो हुउसि डिवीज़न कोऑर्डिनेशन कमेटी जो 77 खां और 79 खां 82 ताईं त उन ज़माने में बि इहो शौक़ु हो त डिवीज़ननि खे जेको आहे यूनिट ठाहियो वञे ऐं हुते जेके डिवीज़न चेयरमैन आहे उन ज़माने में उहे लेफ्टिनेंट गवर्नर थी वियो पर असां उन ज़माने में बि सम्झो त इहो सही कोन थींदो सूबे लाइ ऐं मुल्क लाइ हाणे बि असां सम्झूं था स्ट्रॉन्ग बल्दियाती निज़ाम
वरी 3 टियर NFC खां पैसा वञनि, वफ़ाक़ जा पैसा वफ़ाक़ में वञनि, सूबनि जा पैसा सूबनि में वञनि, ऐं बलदियाती यूनिटनि जा जेके बि हुजनि उनजी इलेक्शन में डायरेक्ट थियणु खपे। बलदियाती यूनिट जेको बि उनजी इलेक्शन ज़िले लेवल ते हुजे या डिवीज़न लेवल ते हुजे, उनजी इलेक्शन डायरेक्ट आवाम करे, ऐं उहे नाज़िम हुजणु खपनि, न को चीफ मिनिस्टर हुजणु खपनि, उते असेंबली विसेंबली न हुजणु खपे। असेंबली जीअं सूबनि में आहे उअं ई हुजणु खपे, चीफ मिनिस्टर जीअं सूबनि में आहे उअं ई हुजणु खपे, ऐं गवर्नर जीअं सूबनि में आहे उहो हुजणु खपे। लेजिस्लेशन जो कमु सॼो सूबे में थियणु खपे, ऐं पोइ तरक़ियाती कम ऐं जेके महकमा आहिनि, जीअं मुशरफ जे दौर में कुझु नाज़मनि जे हेठां, कुझु सूबनि जे हेठां, कुझु वफ़ाक़ जे हेठां, उहे उन हिसाब सां इहे बलदियाती यूनिट ठही सघनि था, जंहिंमां आवाम जी बहितरी। आख़िरी